जय श्री कृष्णा, राधे राधे। सब कहाणियां केवां आपां, पण धरती माता री कहाणी केणो चावे नी कोगा। आ तो धरती माता रो बोझ अपणा माथे रे ही जाएगा। होवां तो धरती पे, बैठां तो धरती पे, चालां तो धरती पे, अणी लिए धरती माता री कहाणी, धरती माता री विधि, धरती माता री पूजा, उजमणो करणो बहुत स्त्री धर्म में बहुत जरूरी है। 84 योनि पार करे जदी मनक जमारो मिले। अणी लिए है जो सब हुणता सामरता वो तो धरती माता री कहाणी करजो, धरती माता री उजमणो करजो। अणी प्रकार वे एक डोकरी वे, वने दो बेटा वे वे, जो वने कणी चीज री कमी वे कोई नी, धन दौलत री, पूजा पाठ री वा सब करे, धर्म ध्यान करे, पूजा पाठ करे, जतरो वणु करा, जतरो करे, वरत वरोलिया सब रे। यूं करता लगा वना दो बेटा वे, पोता वे, पोतिया वे, सब वे, भगवान री दया हूँ, वने कणी चीज री कमी कोई नी। यूं करता लगा डोकरी बाई तो एक सरगवास पहुंची गया, मरी गया। जदी वणा रो राई राई रो लेखो लेवा लागा धर्मराज जी, यम ले गया लेखो लेता लेता। जदी क्यो एक बाई है जो गेला में चालता चालता के मारा माथे बोझ घणो आई रो, के बाई थे धर्म कीधो कई? के कई कीधो, नरोई तो कमायो, न थोड़ो खाधो, न थोड़ो धर्म कीधो है। के जदी बाई थारो बोझ है जो मां धरती माता क्यों तोकां, मां तो बोझ माथे बोझ लागी रो है, मूं थारो बोझ झेलूं कोई नी है। के जदी थे कई कई धर्म कीधो? के प्रभु, मैंने देखो बहुत तो कमायो, अन थोड़ो खाधो, अन थोड़ो ही धर्म कीधो है। के जदी बाई, जदी जूं चाले वा, जूं पछे धरती माता वने झेले कोई नी। वो ज लागे के बाई थे मारी बात नी की, आज थने मूं कस्तर झेलूं। के जदी मने तो अंदाता जाणी कोई नी। हाँ, जो मूं कटू क्यों, मैं धर्मराज जी री बात की, सब री की, राई री की, सब री की। के जो मैं तो धरती माता री कहाणी की कोई नी है। सब धर्म ध्यान तो कीधो है। के बाई थे धर्म ध्यान लेखो चेके में थे धर्म सब खूब कीधो, वरत वरोलिया खूब कीधो, थे भाणेजा ने सबने जिमाया, नोत जिमाया, सब कीधो, लेकिन ये जो थे धरती माता री बात की कोई नी है। आज अणी लिए जो थारो बोझ धरती माता झेले कोई नी है। जे जटे जाऊं जटे मूं बोझिया मरी रूं, धरती मने झेली री कोई नी है, कई करूं? जे जदी है जो देख धरती माता हे जो देख थारा पोता, पोती, दोईता, दोईती सब व्या, कटे व्या धरती माता माथे। पाप, धर्म सब धरती माता थारो धोयो। अन तू धरती पे पैदा व्या सब, पण अबे थारो धरती रो है मरिया बाद थारो बोझ झेले कोई नी है। के अन्नदाता, जदी मने पाछी धरती पे हवा फेर रो दन दो, अन मने पाछी धरती पे लाखो, जो आपरो नेम मूं पूरो करूंगा। के जदी मारा बेटा बहू मने जलाई देगा। के कई नी, जदी तू पाछो करेगा? के हाँ करूंगा। के मने विधि बताई दो। के हाँ, जो धरती माता रो है, जो विधि है, जो मूं सब तने बताई रूं हूँ। अरे तू जईन पाछो है, जो तो धर्मराज, धरती माता रो है, आज तू वरत वरोलियो करजे, अन पूजा करजे, पाठ करजे, अन उजमणो करजे। झट वा तो है जो डोकरी तो राम राम करीन हालवा लगी है, मरी लकी जीवती वेगी, जीवती वेगी रे, जीवती वेगी रे। सब जणा आपणे ही व्यो, वटे ही व्यो, हल्लो मचवा लागे। के जदी ए बाई, मूं भूत वणी नी आई, मूं डाकणी वणी नी आई हूँ, कोई डरपो मती। मने तो भगवान रा घरे रेवाण में है, धर्मराज जी रा वटे सरग में सब चीजां मूं देखी ने आई गई हूँ। जदी सब हुणवा लागा, एक मारी बात हुणो के बाई था पाछा कितर आया? के मैं सब तो धर्म ध्यान तो खूब कीधो, लेकिन ए ज मैं धरती माता री बात नी की, धरती माता रो उजमणो नी कीधो, जो मने हवा फेर रा दन हुए, जो मने पाछी लाखी, मने झट झट करवा दो। जदी ए जो मोटको बेटो हुणियो कोई नी, छोटको बेटो, हे माँ, बोल थारे कई करनो? के जदी जा बेटा, हे जो धरती माता री है जो बात, एक पीरो कापड़ो लाव, एक लाल कापड़ो लाव, हवा किलो चावल लाव, अने एक पीरो कापड़ो विछाव, चावल माथे लाल मेल पोटली बांध, नात्यो बणाव, अने धरती माता री चुंदड़ी ओढ़ाव, ने एक ड्रेस चढ़ाव, सामग्री रख, अन यूं करता लगा मारो उजमणो पूरो वेगा, अने पीरो कापड़ो लाव, जणी कापड़ा पे, चार ही कापड़ा पे जो घूघरिया बांध, अन अणविंदिया चार मोती रख, अन मारा धरती माता री बात केवूं। के जदी हाँ के केवो। जदी बेटा रे उने बुलाई है, के ला बेटा, मारी का बात रा हुंकारा देई दो। के ओ हाउजी, मूं तो हुंकारो देऊं कोई नी, मारा वायदो पड़ियो। दूसरी बेटा रे उने हेला पाड़ी, ओ हाउजी, मारे छोरा छोरी ने हपड़ावणा धोवावणा है, वणी बाई रो हुंकारो कणी दीधो कोई नी। झट पाड़ोसन कोड़े गी, को पाड़ोसन माँ, मारी बात रो हुंकारो दे दो, मारा हवा फेर रो दन है, मने भगवान कणी भी दान मान आई जाएगा, मूं परी जाऊंगा। जद वो डोकरी रो केणो मानी लीधो है, कसो कई वे कई तो चालो, कहाणी तो हुणी लां न कहाणी रा हुंकारा तो दे दां। जद डोकरी ये सब सामान जमायो, छोटको बेटो लायो है, ड्रेस लायो है, अन विंदिया मोती लायो है, चार ही पल्ले घूघरिया बांधी है, अन वा पूजा करवा लागी है। अन पूजा कर कीधी है, न हवा पेर दन मिट वी गयो, कवणी हो पाड़ोसण हुंकारा दीधा है, अन झट वा तो वटे ही जी है। जो देखता देखता आ जो मौत आई गई है डोकरी ने हवा पेर दन वेते ही, अन सरग मूं है जो रेवाण आयो है, अन रमा झमा करती लकी है जो धरती माता निकली, चारी पल्ला पे घूघरा छम छम करता लका अण विंदिया मोती लेई, अन मां कियो है धरती माता, के अबे है जो थारो बोझ झेलांगा, के देख कतरो थारा पोता पोती धर्म ध्यान सब धरती पे विया, पाप धोयो, उगलवाड़ो धोयो, सो धरती माता सहन कीधो। अबे है जो थारो बोझ झेलां नी, अबे थे कत्ता की करी, थे उजमणो करी करियो, धरती माता थारो केणो मानेगा, थाने रमा झमा करती लकी थाने गेलो बतावेगा। झट है जो जाता जाता पड़ोसणी आई है, झट बेटा रो आवा लागी, बेटा रो ने कियो थे कहाणी रा हुंकारा नी दीधा, वणा ने नी बैठायो। पाड़ोसण दौड़ी ने आई, के वाह भाई तू पागो पकड़ ले, पाड़ोसण पागो पकड़ी काढ़ियो सरग रो, रेवाण रो। चालता चालता है जो जंगल में है, अहिल्या है, आ जो चट्टान में हुती लकी है, चट्टान में पग लागो है, अन झट लेन वा तो स्त्री वेगी है, मोटियार जवान छोरी वेगी है, के भाई मूं ई रेवाण में बैठूं, के वा तू बैठ, मोटियार जवान छोरी ने कटे छोड़ां। झट रेवाण में वेवन लई गया, उणे पत्थर रो है जो लड़की वे गई है। झट धर्मराज जी को जाइन बैठी है, अन आगे आगे तो है आ जो धरती माता रमा झमा वेता लका जाई रा, वनो बोझ माथे लेई रख्यो यो, जो धरती माता लेई रख्यो है, अन लेइन जाई रा है। झट लेइन कियो है कि का बाई, थने एकली ने भेजी है, अन तू दो ने लेई आई है, तू दो ने लेइन क्यों आई है? के है जो अणा पाड़ोसन मारी है, आज वात रा हुंकारा दीधा, ये है जो जंगल में चट्टान में पड़ी लगी, चट्टान ने पग अड़ियो, और तो स्त्री वणी गी, मोटियार जवान वेगी, जंगल में कटे छोड़ती, अणा ने लेइन आईगी। जदी धर्मराज जी कियो यम ने के जावो रे भाई, ये सरग रा दरवाजा खोली दो। अन आगे आगे धरती माता रमा झमा करता लका जावे, अन सरग रा दरवाजा खुली गया, अणी लिए है जो धरती माता पे उठते ही धरती माता ने प्रणाम करनो, धरती माता ने हाथ जोड़नो, धरती नी वे तो कटे उबा रा, कटे होवा, धरती माता अपनो कतरो बोझ झेले, पाप धर्म सब धरती माता झेले। वो धरती माता री कहानी है, अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे।